वो राजा भरतरी राजपाट अपने छोटे भाई विक्रम को सौंप करके बाबा गुरु जालंधर नाथ के, ओम प्रकाश फौजी साहब प्राणपुरा से 500 रुपए से पार्टी का सम्मान करें। फौजी साहब का मैं बार बार धन्यवाद करूंगा, बार बार धन्यवाद। बाबा गुरु जलंधर नाथ के पास रहने लगते हैं। सभी चेलों को लेकर के बाबा जलंधर नाथ चले जाते हैं भ्रमण करने के लिए। धारा नगरी की सीमा में जाकर के अपना डेरा रोक दिया और आदेश दे दिया कि सभी चेलों को, जाओ, नगरी से भिक्षा लेकर के आओ। सज्जनों, बाबा जलंधर नाथ के पास भरतरी जो आदेश को मान करके धारा नगरी से भिक्षा लेने के लिए चला जाता है और पहुंच जाता है कहां कि अपनी बहन मैनावंती के दरवाजे पर। सज्जनों, मैनावंती ने अपने भाई भरतरी को पहचाना और पहचान करके दोनों के सवाल और जवाब किस तरह से होते हैं, और यहाँ का हवाला पंडित दादा लक्ष्मी चंद जी के द्वारा लिखा हुआ किस तरह से आपके बीच में हम दोनों कलाकारों के द्वारा, एक बार जोरदार तालियों का आशीर्वाद मिल जाए, जोरदार तालियों का। आइए। अलख निरंजन, जय गुरु महाराज, जय बाबा जलंधर नाथ की। महलों में हेलो। कोई माई आवाज सुनती हो तो दरवाजे पर एक साधु खड़ा है भिक्षा के लिए। हेलो, लेकिन मुझे क्यों ऐसा लग रहा है कि तुम साधु महाराज नहीं, मेरे भाई भूप भरतरी हो? बहन मैनावंती, तुम? मैं ये क्या देख रही हूँ भाई भूप भरतरी, तुमने अपना राजपाट छोड़कर ये जोगी का भेष। जो तुम देख रही हो वो ठीक देख रही हो। वो राजपाट काफी दिन चलाया, उतना आनंद उस राजपाट में नहीं आया जितना आनंद अब भगवे बाने में रह करके आ रहा है। इस तरह का जब इंसान निर्णय लेता है तो उसके पीछे कई तरह के कारण होते हैं। कारण भी थे, वो कारण भी सारे मेरे याद हैं, मैं भूला नहीं हूं। मैं कुछ पूछना चाहती हूँ मेरे भाई। क्या प्रश्न करना चाहती हो? मेरी बात सुनिए। कहो। अरे राजपाट दिया छोड़ भरतरी। अच्छा। अरे क्यों कान पड़ा लिए भाई, देखे दूर पदारथ करे दुनिया के, मन हर में सुरती लाई, हर में सुरती लाई। मन राजपाट दिया छोड़ भरतरी, राजपाट दिया छोड़ भरतरी। रे क्यों कान पड़ा लिए भाई। देखे दूर पदारथ करे दुनिया के, मन हर में सुरती लाई, हर में सुरती लाई। कि किसी दुश्मन राजा से तेरी लड़ाई हुई हो, उसमें तेरी पराजय हुई हो, तेरा राजपाट उसने जीत लिया हो। ना किसे ते लड़ाई हुई, ना किसे ने राज पर चढ़ाई की, ना किसी ने राज खोसा। मैं राजी राजी शादी होया हूँ। भला ऐसा भी कहीं होता है कि एक चक्रवर्ती राजा और अपना राजपाट छोड़कर गली गली में भीख मांगता डोले, ये कोई शोभा नहीं देता। जिंदगी में बड़े बड़े मोड़ आते हैं, एक मोड़ मेरी जिंदगी में ऐसा आया कि मुझे भगवा वाना लेना पड़ा। लेकिन वो मोड़ भी क्या था, वो भी बताऊंगा क्या मोड़ था। सुन ले मेरी बात। सुनाओ। अरे के दुश्मन ते हुई लड़ाई, के दुश्मन से हुई लड़ाई, जो पीठ फेर के भाग्या। अरे ना कोई दुश्मन, हाँ? ना कोई बैरी, ना कदे होया तगाजा, ना कोई होया तगाजा। अरे क्यों भीख मांगता फिरे जगत में, भीख मांगता फिरे जगत में, एक छत्रधारी राजा। हरी राजपाट घर कुणबे में मने कोन्या राख्या साजा, कोन्या राख्या साजा। अरे साजा सीर तजन की तेरे, साजा सीर तजन की तेरे, पता क्यूकर मन में आई। हरी अप अपना दिखे अप अपना, मन हो शहरी, मन कर ली मन की चाही, कर ली मन की चाही। राजपाट दिया छोड़ भरतरी, राजपाट दिया छोड़ भरतरी। ये क्यों कान पकड़ा लिए भाई? अरे दूर पदारथ कर दुनिया के, मन हर में सुरती ल्याई, हर में सुरती ल्याई। क्या बात है गुरु जी। अरे जान बूझ के, जान बूझ के तने भरतरी, जान बूझ के तने भरतरी, कर्मा की हानि कर ली। अरे दुनिया के मां, देख दुनिया के मां गाई जा इसी अमर कहानी कर दी, अमर कहानी कर दी। तेरा विक्रम भाई रोवेगा इब, विक्रम भाई रोवेगा। दुखी पिंगला रानी कर दी। अरे दुखी करी ना, दुखी करी ना, उस पिंगला की मन्ने अक्कल स्याणी कर दी, अक्कल स्याणी कर दी। पर मैं मर जांगी सुन सुन ताने। क्या? मैं मर जांगी सुन सुन ताने। ये मारे लोग लुगाई। अरे काना पर के, हाँ? के काना पर के टाले जाइए, इसमें तेरी भलाई लाडली, इसमें तेरी भलाई। हाँ। अपने मन की कर ली। मैंने अपने मन की कर ली और अपने जीवन की कहानी को ऐसा रच दिया कि शायद जब तक ये धरती और आकाश रहेंगे, जब तक इस भरतरी के दुनिया में अमर इतिहास रहेंगे। लेकिन भाई, तुझे नहीं पता, तेरे इस फैसले से क्या तो तेरे छोटे भाई विक्रम पे बीतेगी। हाँ। वो इतना बड़ा राजपाट नहीं अकेले संभाल पाएगा। अच्छा। और तुझे पता है, अरे जो मेरी भावज है, मेरी भाभी पिंगला, उसका क्या होगा? असली बीमारी तो और असली बीमारी की जड़ तो तेरी भाभी पिंगला थी। छोटी मोटी बातें हर घर में हो जाती हैं। अगर कुछ छोटी मोटी गलती मेरी भाभी पिंगला ते भी हुई है तो तुमने इतना बड़ा फैसला, इतना बड़ा कदम नहीं उठाना चाहिए था। तुझे नहीं पता तेरे इस इतने बड़े कदम उठाने से कितने लोगों को परेशानी होगी। तुझे नहीं पता मुझ पे क्या बीतेगी जब मेरी ससुराल में पता चलेगा कि इसका भाई एक चक्रवर्ती जो राजा कहाता है दुनिया में, अरे वो गली गली भीख मांग कर अपना पेट पूरा करता है। उसकी कहानी छोटी मोटी कहानी नहीं, छोटी मोटी बात नहीं। मैं नहीं सुनाना चाहता तुमको, क्योंकि सुनकर के तुम पर भी नहीं रहा जाएगा, तुम भी नफरत सी करने लगोगी उससे। लेकिन जो मैंने किया अपने जीवन के लिए अच्छा किया, इसमें भी कोई ना कोई भलाई है। और रही तेरी बात, तो चिंता ना कर, तेरा एक भाई साधु हुआ है, एक भाई तेरा राजा बन करके बैठा है, वो तेरी सारी देखभाल करेगा, सारे रिश्ते और नातों को निभाएगा, सारे वार और त्योहारों को निभाएगा। तू अपनी चिंता ना कर। सुन ले मेरी बात। सुना दे। अरे राजपाट के ठाठ छोड़ के, राजपाट के ठाठ छोड़ के, करया जंगल के मां डेरा। अरे सतगुरु सेवा, देख सतगुरु सेवा, हम भजन करे ते हो जा दूर अंधेरा, हो जा दूर अंधेरा। कौन भरेगा भात मेरा इब, कौन भरेगा भात मेरा इब, यो पीहर बिगड़ गया मेरा। अरे भात भरे, देख भात भरेगा विक्रम भाई, माँ का जाया तेरा, माँ का जाया तेरा। जै मौके पे तू ना आया तै, जै मौके पे तू ना आया तै, या हो जा लोग हंसाई। देख मेरे बस की, देख मेरे बस की बात नहीं, बीतेगी करम लिखाई, बीतेगी करम लिखाई। राजपाट दिया छोड़ भरतरी, राजपाट दिया छोड़ भरतरी, क्यों कान पड़ा लिए भाई। अरे दूर पदारथ कर दुनिया के, मन्ने हर में सुरती लाई रे रे रे, हर में सुरती लाई। कुछ भी हो भाई भूप भरतरी। हाँ। मुझे इतना तो पता है। क्या? कि जब आदमी इस तरह का कदम उठाता है तो उसके पीछे कुछ ना कुछ बहुत बड़ा कारण होता है। हाँ। मुझे ये भी पता है कि तू, जो मेरा भाई भूप भरतरी है, वो बहुत अच्छा है। वो हल्के फुल्के में कोई भी काम नहीं करता है। क्योंकि जो तूने ये कदम उठाया, इसके पीछे बहुत बड़ा कारण रहा होगा। लेकिन फिर भी भाई भूप भरतरी, हाँ। जो तूने जोगी बहाना धारण किया, हाँ। जो जोग लिया है, अपनी आत्मा को मोस लिया है, अपने सारे ऐश आराम त्याग दिए हैं, तू धन्य है मेरे भाई, धन्य है। लेकिन फिर भी मैं यही कहूंगी। क्या? कि इस जोगी बाणे को वापस गुरुजियों को सौंप कर अपनी गृहस्थी को संभाल ले तो यही अच्छा होगा। तेरे भाई ने काफी राजपाट संभाला, काफी राज किया, प्रजा की सेवा की। दूर दूर तक राजाओं में तेरा भाई का नाम है। लेकिन एक बात बताऊं लाडली बहन। क्या भाई? इतना आनंद राजपाट में नहीं था जितना आनंद आज भगवे बाणे में है। और इस भगवे बाणे का मुझे क्या फायदा मिल चुका है, बहुत बड़ा फायदा मिल चुका है। ओ, राज छोड़ के साधु बन गया। राज छोड़ के साधु बन गया। तू तो कितना दिल का ढेठा। मैं साधु क्यों बना हूं पता है? सुन गौर से। बता। अरे मरूं नहीं, देख के मरूं नहीं मैं, अमर हो लिया, सारा भर गया पेटा, सारा भर गया पेटा। इसका मतलब है तूने जो ये जोगी बाणा लिया है, आवागमन से छूट लिया हूँ। यानी अब तेरी मृत्यु नहीं होगी। मुझे काल नहीं खाएगा। अगर भाई ऐसा है, तो? अगर ये जोगी बाणा धारण करने से तुझे मृत्यु छू नहीं सकती है, अच्छा। तुझे काल नहीं निगल सकता है, नहीं निगल सकता, तो मेरे भाई, इस अपनी बदनसीब बहन का भी एक छोटा सा काम करा दे। क्या? अरे जै होती हो, अरे मरे नहीं तै अमर करा दे, तू मरे नहीं तै अमर करा दे। गोपीचंद मेरा बेटा। मैनावंती, कैसी बावली बातें करती हो? अभी अभी तूने कहा है भाई भूप भरतरी कि अब आवागमन से मेरा पीछा छूट गया है। हाँ। अब मुझे काल नहीं खा सकता, मुझे नहीं। मृत्यु नहीं आ सकती। हाँ। तो तू क्यों नहीं चाहता कि तेरा एक भांजा है, मेरा एक बेटा है, उसे भी अमर करा दे, उसे भी कभी मौत नहीं आएगी, उसे भी मेरा एक भांजा है और तेरा वो बेटा है। हाँ। मेरे तो छोटा भाई विक्रम था, भगवा बाणा लेने के बाद उसने राजपाट संभाल लिया। लेकिन तू अपने इकलौते बेटे को अगर इस तरह से जोग दिला देगी तो इस राजपाट को कौन संभालेगा? इस राज का मालिक कौन होगा? मुझे राजपाट की चिंता नहीं, चिंता है तो मुझे सिर्फ अपने बेटे की, कि उसे कभी मौत ना आए, उसे कभी काल ना खाए, बस वो अमर हो जाए तो मेरी सारी चिंता दूर हो जाएगी। अच्छा, अभी तो कह रही थी कि तू भगवे बाणे को तार दे, दोबारा से राजपाट संभाल ले। मुझे तो पता ही नहीं था कि इसके पीछे भी कोई कारण है। कहो। जब इसके पीछे इतना बड़ा कारण है कि मृत्यु छू नहीं सकती है, तो मेरे बेटे को भी जोग दिवा दे। कहो दोबारा से। अरे मरे नहीं तै अमर करा दे, मरे नहीं तै अमर करा दे। गोपीचंद मेरा बेटा। अरे एक लाल सै, हाँ? एक लाल सै, अपने हाथां मत बन कुल की मेटा री, मत बन कुल की मेटा। अरे जै होती हो, अरे जै होती हो टाल काल की, जै होती हो टाल काल की। इसी हो तेरे पास दवाई। अरे कह लख्मीचंद, हाँ? कह लख्मीचंद सतगुरु जी से, या तो ज्यांकी सलाह मिलाई, ज्यांकी सलाह मिलाई। राजपाट दिया छोड़ भरतरी, राजपाट दिया छोड़ भरतरी। रे क्यूं कान पड़ा लिए भाई, दूर पदारथ कर दुनिया के, मन्नै हर में सुरती लाई, हर में सुरती लाई। ताली, जोरदार।